नमस्कार अउ जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, आज हमर बीच में हवे तोर पायल गीत के जो है नायिका हमर बीच में हवे रितिका डहरे जी। और तोर पायल गीत अभी जो है बहुत चलत हे, रील्स में बात करबो त बहुत अभी, मतलब इंस्टाग्राम में अभी बहुत रील्स बनत हे, 1 मिलियन से ज़्यादा हो चुके हैं ये व्यूज़ ये गीत के। और एखर अलावा भी जो है बहुत अकन गीत में काम कर चुके हैं रितिका डहरे जी हा। तो आज एखर संग गोठ बात करबो और जानबो एखर कलाकारी जीवन के बारे में। सबले पहली तो आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत है। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के रितिका डहरे। जी, आप मन के अभी गाना तोर पायल बहुत चलत हे और 1 मिलियन पार हो चुके हे, एखर ले सबले पहले आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। आपको भी। जी, तो ये बताओ आप मन हा, आप मन के शुरुआत कैसे होइस हे गीत संगीत के ये क्षेत्र में, कैसे कदम रखे हो, काखर माध्यम से आ हो, पहला गीत कौन सा रहिस, सब ला हमर दर्शक मन ला बताओ। मैं ना दानी वर्मा जी के माध्यम से आए हूँ। मतलब 2 साल पहले मोर गाना आए रहिसे, आशु साहू के गाना रहिसे, कर्मा सॉन्ग रहिसे। कर्मा सॉन्ग करे के बाद ओमे भी अच्छा व्यू गे हे, पहली गाना होने के बाद भी। जी। फिर दूसरा, तीसरा, चौथा, पांचवा एल्बम पूरा दानी वर्मा जी के करे हूँ। वेस्टर्न गाना रहिसे। अभी मोर शशिकांत सन आन वाले गाना, कर्मा सॉन्ग है। बहुत बहुत टाइम बाद कर्मा सॉन्ग कर रहे हैं, मतलब बहुत पसंद है कर्मा सॉन्ग। अच्छा, आने वाला है? आने वाला है। अच्छा, गीत के बोल बात करबो तो कैसन है? कुछ? मया डोरी। मया डोरी, जी। तो अभी आप मन ये बताओ, आप मन के रहना कहाँ होथे और आप मन के पढ़ाई लिखाई, शिक्षा के बारे में बताओ। मैं डोंगरगढ़ से हूँ, वहीं से मोर पढ़ाई हो है, 12th, college, graduation हो गए है। अभी कुछ नहीं, अभी फ्री हूँ मैं। अच्छा, तो आप मन शुरू से, आप मन बचपन से ही आप मन ला शौक रहिसे गीत संगीत के क्षेत्र में जाना है, ऐसे करके कुछ रहिसे? हाँ, मोर बचपन से शौक रहिसे डांस के, मतलब स्कूल टाइम में भी हर बार फर्स्ट प्राइज लेके आऊँ। खैरागढ़ में भी डांस प्रतियोगिता में भी फर्स्ट प्राइज जीत के गए हूँ। हाँ, अच्छा। और शौक भी रहिसे बहुत ज़्यादा एल्बम करे के। इंटरेस्टेड हूँ बहुत डांस में। तो आप मन ला मौका दानी भैया के माध्यम से मिले हे? हाँ, दानी। अच्छा, पहला गीत कौन से बताए रहे हो आप मन हा? कुछ याद हो? माते मतौना। अच्छा, कब के बात होही ये हा? एक करीब 2 साल हो गए। जी, और आशु साहू के गाना। अब तक के आप मन के कतेकन गाना आ चुके होही? कम से कम 10। 10? अच्छा, और अभी कोई लोक सांस्कृतिक संस्था में आप मन हा जाता हो? हाँ, परसा के फूल में मैं करता हूँ प्रोग्राम, बस एक ही है, हमर टीम है वो, ओकर साथ चलता हूँ बस, और कोई के नहीं कर रहा हूँ। अच्छा। ओमे जाता हूँ, दानी वर्मा जी के। तो डांस के अलावा अउ का का करथो आप मन ह? डांस के अलावा तो शौक है मॉडलिंग के, बट अभी ट्राई नहीं करे हूँ। जी। और नहीं है और कुछ वैसे। तो आप मन ला जैसे पहला एल्बम मिलिस हे, कैमरा के आगू में आप जब आए हो तो कैसे अनुभव रहिस हे? कुछ डर नहीं लगिस कि नहीं, ये कैमरा में जब शूटिंग होही तो कहीं कुछ गलती हो जाही, ऐसे कुछ रहिस हे, कैसे होइस वो अनुभव, थोड़ा बताओ आप मन ह। पहले टाइम तो डर लगथे सब झन ला, पर मोर शौक रहिस ना, तो फिर मैं सोचेंव कर लूँ करके, तो कर लेंव, ठीक से होइस एल्बम। ठीक से हो गए, बढ़िया। हाँ। अब तक के आप मन हा जो है काखर काखर संग जो है काम करे हो? दानी भैया के साथ आप मन बताए हो, ओखर अलावा भी कौन कौन से सिंगर कलाकार हैं, ओखर साथ काम करे हो? कलाकार सिर्फ आशु साहू और दानी वर्मा के ही गाना करे हूँ अभी तक, अउ काकरो नहीं करे हूँ। अच्छा। और श्रद्धा मंडल, कंचन जोशी और महक रात्रि और अभी गाना आथे चंपा निषाद के साथ गाना आथे मोर। अच्छा। पहली गाना चंपा निषाद के साथ। तो अभी जैसे आप मन के गीत आवत हे, तो आने वाला समय में लगातार अब गीत संगीत के लाइन में आप मन ला जुड़ना है, रहना है? रहना है। अच्छा, तो अभी का करथो, पढ़ाई लिखाई में या फिर कुछ और काम अभी होता? मोर ग्रेजुएट कंप्लीट हो गए है, अभी कुछ पीजीडीसीए करूँ सोचत हूँ। अच्छा। और कुछ एक्टिंग वगैरह में हाथ आजमाए हो आप मन ह, कोई नाटक या फिल्म वगैरह में? हाँ, फिल्म मया 3 में काम करे हूँ, सहेली के रोल करे हूँ। कुछ हमर संगवारी मन ला कुछ बताना चाहो अपन बारे में और कुछ? नहीं, कुछ नहीं है, पर मोर गाना आथे शशिकांत के साथ रुद्र म्यूजिक चैनल में। रुद्र म्यूजिक चैनल में दो गाना आ चुके हैं, तो ये गाना आही तो जरूर सपोर्ट करहू। जी, तो अभी आप मन के गाना जो है मिलियन पार होए, ओला कुछ गुनगुनाना चाहो? तोर पायल बहुत चलत हे। हाँ, हाँ। तोर पायल करे गोरी शोर, दीवाना मन बइहा हे मोर। जब ले देखेंव तोला गोरी लड़गे मोर नैन, तही मोर जिनगी संगी, तही मोर चैन। क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत शुभकामनाएं हैं आप मन ला, खूब आगे बढ़ो, तरक्की करो।